हा, घडी घडी तारे नामेन गायदा, घडी घडी तारे नामेन गायदा। आई वाळा तारे शरण आईदा, आई वाळा तारे शरण आईदा। घडी घडी तारे नामेन गायदा, घडी घडी तारे गुणेन गायदा। आई वाळा तारे शरण आईदा। आई वाळा तारे शरण आईदा। आई वाळा तारे शरण आईदा। घडी घडी तारे गुणेन गायदा, घडी घडी तारे गुणेन गायदा। आई वाळा तारे शरण आईदा। आई वाळा तारे शरण आईदा। मोची वाळा तारे शरण आईदा। हा, याडी बापेरी मन सेवा घडेद, धीरे धीरे प्रभु मन आंग तू बढेद। ए भिया, बोला। हा, जलमे वाळेरी मन सेवा र घडेद, धीरे धीरे जीवनेम आंग र बढेद। ए, वा, वा। ए जीवनेरी किंमत कळ जायद। वा। ए जीवनेरी किंमत कळ जायद। आई वाळा तारे शरण आईदा। आई वाळा तारे शरण आईदा। मोची वाळा तारे शरण आईदा। ये जीवनेर मन किंमत कळ जायद। याडी बापेरी मन सेवा घडेद, धीरे धीरे प्रभु मन आंग तू बढेद। वा, वा। हे, ये जीवनेरी मन, ये जीवनेरी किंमत कळ जायद। वा, वा। आई वाळा तारे शरण आईद। घडी घडी तारे गुणेन गायद, घडी घडी तारे गुणेन गायद। आई वाळा तारे शरण आईद। वा, वा। आई वाळा तारे शरण आईद। मोची वाळा तारे शरण आईद। हा, याडी बापेरो ऋण न भुलाव, याडी बापेरो उपकार न भुलाव। बोल, बोला। हे जलमे वाळेरो ऋण याद आव, याडी बापेरो ऋण न भुलाव। ए भिया, बोला। ए काई काई किदे मन याद रेद, वा। ए काई काई किदे मन ध्यान रेद। आई वाळा तारे शरण आईद। वा, वा। आई वाळा तारे शरण आईद। मोची वाळा तारे शरण आईद। हो। मार याडी बाप मार सारू काई किदे ऊ मन फक्त आठवण रेद, स्मरण, हा, रेद। काई काई किदे याडी बाप, घणो मोटो आपणे प्रिय उपकार छ याडी बापेरो। ई केर छ बस। हा। करताणी मन ध्यान रेद। पुंडलिक महाबळी विठू आणिला। हा, याडी बापेर सेवा किदो पुंडलिक आणि भगवंतेन सुद्धा धरती पायर काम पडो। वा रे वा। सेवारे माई ताकद छ। हा रे। हा? सेवा। ई सेवारे माई ताकद छ। करताणी केर छ की तार मन शरण आयद, ईच तार कनती मांगणो मांगूच करताणी। ए बाप दादा मिलो गावे बीतो जमानो रे। ए भुलावो काई दिवानो रे। ए याडी बाप मिलो गावे बीतो जमानो रे। हा। भुलावो काई दिवानो रे। ए, ए, बाबा, दादा, मिलो गावे बीतो जमानो रे। मिलो कुणसो धान्य र? हा। जेन ढोर भी न खावा, वोन याडी बाप खाताणी तमेन हमेन पोसे मारा। पोसेच। आजेर व्यवस्था कस? खूपच बढिया। आपण विचार जर किदे तो आपण कतरा सुखेम छा। घणे सुखेम छा मारा। खूपच। आज तार छोरार एके वर्षेर शाळेर फी कतरी भरीची तू? 60,000। 7000, सात पाचंदी। 60, 60, 50 अन 10। 50 अन 10। 60। 60 काही? हजार। हा, ठीक छ। 60,000 रुपया तू भररोची नी? हा। पण वोन लेन गाडी आती वेनी। स्पेशल। पण तार घरेती तो गाडीम बसारेस लग तू एखाद वेळा मेलेन जायच के छोरान? मग घररो तो जाऊच महाराज। कतरीक वणा मुंडो चुमीची गाडीम बसारेस लग? मार छोरान तो चुमतो ले जावणा आज बस स्टँड ताणी। म्हणजे? चुमतो चुमतो ले जावणा आज, चाल बेटा पूच, चाल बेटा पूच, चुमतो चुमतो 25-30 वणा चुमडू लागत। जना शाळेम जावचो। जना नट नट जारोच। तू शाळा शिकतो तो तार काळेम जना तार याडी बाप तोन एकंद वणा मुंडो चुमन शाळेम वाट लगाय के? काही बोलरोची महाराज। अरे डोकरी डोकरा गोदडी माईच कुटेन लग जाव। हा। गोदडी माईती कुडते ले जाव डायरेक्ट शाळेर होरंडा। शाळेर होरंडा पग नाके क न नाके की मास्तर कुटेन लग जाव। लेट काऊन झाला? तार छोरान 60,000 म काही काही मळरोच? वोन चार ड्रेस। चार ड्रेस। कपडा। हा। आजी? वोन कंपनीर बूट। कुणसी? स्पोर्ट। स्पोर्ट कंपनी छे, स्पोर्ट भी। Sport B. House तू केरोच। कुणस? स्पोर्ट। स्पोर्ट, ठीक छ। वोन पाणीर बॉटल? खपकान 100 रुपया वा, डायरेक्ट चुंगी मुंडे। हा। व्यवस्था। टिफिन? टिफिन हे बमकानचं तीन चार खाणार। दप्तर वरो? दप्तर? हा? मोटू पतलूर शिक्कारो। लेन आयवाळ गाडी। वत्तानी छोडन जायवाळ वोर याडी। छोरार वजन 10 किलो। बॅगेर वजन 12 किलो। कतेती वदे बाल बच्चा? ई आजेर छोरार व्यवस्था छ। टकाटक व्यवस्था। अब तुई तार काळेम शाळा शिकोची, तार याडीर सोगन खान क, तोन कतराक ड्रेस वेत्ते शाळेत? महाराज, हो। मन एकच ड्रेस वेतो न उई शाळेम मळो माळो रो टेरी काटेरो। हा। वोनच मार याडी सांजणा धोनाक, हा। मग मस्त ओर इस्त्री करू। कुकरन? इस्त्री कतरे रे, लोटा मांगार घालले रो। हा। सुरू। कुकरन? आए हो मेरी जिंदगी में तुम बहार बन के। लोटाई परत वरलार लार कपडाई चलो जाव। टेरी काटेर चिटक जाव। गुंडी? गुंडी पाच वेत्ती महाराज। हा, पाचच रच। हा, पण पाच कलरेरी पाच र मारी। का? मग गुंडीच खा जाऊ। मार याडी ढुंढून लाव कुणसी सीड। पॅन्ट आचवी येतात। पॅन्ट? आप तो उंदाळे लायकेर पॅन्ट र मार। म्हणजे कस काय? मार पॅन्ट लारती दी एसी रूम र। म्हणजे? हा, उंदाळे लायकेर फर्स्ट क्लास हवा लारती। दी थिकडी रे रे मोठी मोठी। पण तरी तो वाटच काही ओत दन आचे वेत्ते? दन आचे र महाराज। ओत दन आचे वेत्ते। पिसा आला न र। भले लोक अनाडी र, पिसाती गरीब र, पण भावना आची र। भावना घणी आची। वक्त का ये परिंदा रुका है कहाँ, मैं था पागल जो इसको बुलाता रहा, चार पैसे कमाने मैं आया शहर, गाँव मेरा मुझे याद आता रहा, गाँव मेरा मुझे याद आता रहा। का हरदायो? ई पुनाम जायर बाद भी, पुनाम जान एके आलिशान फ्लॅटेम रेर बाद भी चितगिरी का हरदायो? जन्मभूमीच महाराज। मुंबईर माई जातानी स्टँडर्ड जागे पर रेर बाद भी चितगिरी का हरदायो? तो चितगिरीर माई वो मजा छ की वो कोपरा परेर भिक्यार जर पेट दुखो तो ये कोपरा परेर सकिया लकडी टेकतो टेकतो वोर खबरेन जावच। ई मुंबईम छेनी। ई पुनारे माई छेनी, करता येर मजा थोडा वेगळी छ। या तर केरी तरी बळद मरगो तो चार लोक 8 दन वोर घर जातानी खबरेन बेटरच, कु मरगो, काई मरगो, जाय दे वेतोज रच। ई वात आतच। पुनार माई ऍक्सिडेंट वेन पडो वीस तो शूटिंग करे लोक, पण वटान ले जाय वाळो, हा, ढेर। मळे वाळो छेनी। या तर भिकिया दादा सगळंच। अरे दन पच वाच भिकिया दादा बद्दल, भिकिया दादा बद्दल, भिकिया प्रत्येक तांडेम छ। हा, कसं? भिकिया प्रत्येक तांडेम छ, एक बी तांडो सुनो छे। अरे पण स्वयंपाकेम गुतारोच वाटच। हा, आतेर भिक्यार वाटच मत जो। हा? कोणता रोज काई? अरे, वातेन वात जुळगी। हा। जुळगी वात। पेनार वात काई र, मार दादान म एक दन बेटे वेरे। हा। मार दादान म बेटे वेरे तो परती मार दादार सोबती आयो डोकरा। हा। अन मार दादान आवाज दिनो। दिनो। ए दीपला। हो। मन थोडसेक बात पटी कोनी, मको दादा, दीपला नाम काई मको आछो नाम पाडेर मको तमार, अब हमार कसो मको नाम आज अभय छ। जगदीश महाराज। राहुल छ। जो नाम पाडेर मको काई दीपला मको ई नाम काई मेळ छ। अरे बेटा, हमारो काळ कसो रह। कसो? आहा, म केला दितवारी वेतो। पच? पटकन मार डोकरा दीपला पाळना। दितवारी हो करताणी? दीपला। अन जर सोमवारी वेतो तो? सोमला पाळ लागते। अन मंगळवारी होतो? मंगिया। बुधवार होतो? बदिया। वरस्पत होतो? वसरिया। शुक्रवार होतो? सकरिया। थावर होतो? थावरिया। मको दादा, ए तार नाम वेगे। काई लेणूची पुराण बिराण। पण मार दादी उर नाम कुकरन पाडे मको तो? अरे, पुरेन विलांटी खपका। म्हणजे? देख, दितवारी हुई तो दीपली। हा, दितवारी हुई तो? दीपली। अन सोमवारी हुई तो? सोमली। मंगळवार हुई तो? मंगली। बुधवार हुई तो? बदली। वरस्पत हुई तो? वसरी। शुक्रवार हुई तो? सकरी। थावर हुई तो? थावरी। नामेम वजन पण। नामेम वजन। कुणसो डोकरा मरो रे? थावऱ्या दादा। थावऱ्या दादा चलो गो। चलो गो। पण नामेम वजन। नामेम वजन मार। कुणस दादी मरी रे? रकली दादी। ही रकली तो नर तार लिस्टेम। आवगी आवाली। पण नामेम? नामेम वजन रा। अब आजेर छोरा जर बुडो वेगो तो यान कुकरन दादा कोचो, तम सोबच काई दादा? कुकरन कोचो यान? पिंट्या दादा। सोबेन मारा। गोलू दादा। गोलू, अन बंटी दादा। कुणसो डोकरा मरो रे? बंटी दादा। कोई के एकांदी एरियारो डॉन मरगो। अब छोरा जाय तो छोरी जर डोकरी वेगी आजेर तो वन दादी सोबच काई? कुकरन सोबे मारा, छकुली दादी। सोबे। नामे वजन छे। चुटकी। हा? चुटकी दादी। चुटकी ठीक छ महाराज, पण ये पिंटी दादी न कुकरनच पिंटी दादी का? ओरो हिशोब लगा बा। हमारा ती एक छोरा नाम सक्षम छ, सक्षम। आचो नाम छ। पण अब आजेर काळेम आचो छ। अब उ जुनो डोकरा मार घरे कंच एक वन जना देखे जना सकड़दमच केव करच। नाम सक्षम छ। आपण आवो नाई काई करी। तो ई केर छ की जुनो काळ भले अनाड़ी वेत्ते, काई वेत्तो, पण भावना अस र की मोटो भाई परबाती बारक्या भाईन जर लातेती मार दिनो तो बारक्या भाई सांजवणा पगे कन आन बेसतो तो का तो नातो न खराब हो। हा। आज जर एकमेकेन परस्पर बी जर केनी मालम पड़गो तार भाई तार बद्दल हनू केरो तो, तो 6-6 कोनी 10-10 साल एकमेकेन मुंडो बताय नी। ई आजेर सुशिक्षित काळ छ अन वो अनाड़ी काळ वेत्तो। वा, वा, वा। ओर सारू केर छ की ये चालू विषय प्रिया सिद्धगिरी नगरीर सरपंच साहेब, हा, सौ लक्ष्मीबाई उत्तमराव चव्हाण येनेर सामुती हमार मंडळीन 101 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। ओर सारू केर छ की जुने पेनार माई सारी वात एक प्रकारे मजा वेत्ती, वो सारी भूल गए आपण। करतानी केर छ की, ए बाप दादा मिलो का दे बीतो जमानो रे। बोल। हा, बोला, बोला, देवा। हा, बिदगे वो दन हरद रेगी वात, भूखे पेट कटते ते कोनी दन रात। भूखे सो दी दी दन तारो मारो भूको रेणो रे। भुलगो काई दीवानो। दन चले गे रे, हरद आवच वो बात जुनी, झडी लागू कर, घरे रे माई आऊ कर पाणी, याडी रोऊ कर, ए बाल बचान गोदेम लेताणी। असो टाइम। मजा वेत्ती। याडी ऊ वेत्ती जर छोरा रातेर 12 वाजता याडी कतरी निंदेम सुती विया, तरी जर छोळीम छोरा आवाज किदो तो ताडकन उठती ती। ऊ याडी वेत्ती। याडी, याडी। आज मम्मी आवगी। मम्मी उठे नी न काई न, मरी गो तो चालत। काई काई तो फ्रीजमच बसारतच। वो मोबाईलम देख रो कोनी काई तू। ई आजेरो काळ छ। कठीण वेगो महाराज। ओर सारू केर छ की दन चले गे, पण वात भुलाई। भुलाई कोनी महाराज। भुलाई कोनी। अन भूलगो, तो मनक्या काई कामेरो? काई कामेरो? तू परदेस न जायस, तू मोटो साहेब वेयस, पण छोरा तारे तांडेन मत भुलेस, छोरा याडी बापेन मत भुलेस। तू काही वो बंधन छेनी। भारतेम न जमरो, विदेशेम जो। चल जो ओवडी कती। जे डिग्री भारतेम न मळरी ऊ ला। हा। पण लायर बाद भी तार जन्मभूमी अन जन्म देवाळी याडी बाप, ये दी वात न भुलाई जाय। भुलणू न महाराज। का तो येनेन भुलेवाळो औलाद करोडेम रमेन भी सुखी छेनी। छेनी। सुखी छेनी। ओर सारू केर छ की याडी बाप, भाई बंद, नाता तगाता ईज तमार हमार जीवनेर शेतीमट शोभा छ। बस, बस। विना कारण देव एके याडीर पेटे मेती जन्म कोनी दिनो। हा, काहीतरी कारण छ। भाई भेनेर नातो घणो पवित्र छ, निभायेरो प्रयत्न करा। पुन्हा पुन्हा वेळ भेनेर आखीर माई आसूर धारा आती वे आपणे पगेती तो जीवन आपणो सुखी रिये काई? छे रे सके। भाई आपणे पगेती दुखी रेते वे तो आपणो जीवन सुखी रिये काई? रेनी। रेवू शकेनी। केनी तरी दुख देतानी आपण सुखी रिया, ई भावना घण चुकीर छ। हावा। ई भावना हा, चुकी। घण चुकीर छ करतानी। ओ हरद करच तारी वाट जोवच, विरणिया तारी बेन रोवच, वीरा तारी बेन रोवच। विरणिया तारी बेन रोवच। हेलो। वीरा तारी बेन रोवच। ओ हरद करच तारी वाट जोवच, विरणिया तारी बेन रोवच। वीरा तारी बेन रोवच, विरणिया तारी बेन रोवच, वीरा तारी बेन रोवच। आंगणेम हुबी रियूं, वाट देखियूं, तारे लारे हुसेती म मायर न आयूं। बोला। मायर माई मन आनंद आवच, विरणिया तारी बेन रोवच, वीरा तारी बेन रोवच। वा, वा। विरणिया तारी बेन रोवच, वीरा तारी बेन रोवच। ओ, मारो वीरा। वा। ओ वीरा, मारो वीरा। बोला। हा, भूक लागी वीरा तोन बाटी म खराई, लागी रे तरस तोन पाणी म पराई। ए भिया, चाल, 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 चाल। लागी रे ठोकर तारे कन घाटी आई, दुख हुओ तोन वीरा म खूब रोई। ए आ, वा, वा, वा। हो, दुख तोन वच, वा। दुख तोन वच आसू मार आवच, विरणिया तारी बेन रोवच। वीरा तारी बेन रोवच। वा, वा। विरणिया तारी बेन रोवच। वीरा तारी बेन रोवच। हरद करच तारी वाट जोवच, विरणिया तारी भेन रोवच, मोबी तारी भेन रोवच। आंगणेम हुबी रियूं, वाट देखियूं, तारे लार हुसेती म मायरे न आयूं। मायरे रे माई मन आनंद आवच, विरणिया तारी भेन रोवच। भूक लागी वीरा तोन बाटी म खराई, लागी रे तरस तोन पाणीम पराई। लागी रे ठोकर तारे कन धाटी आई, दुःख हुवो तोन वीरा म खूब रोई। दुःख तोन वच, आसू मार आवच, वीरणिया तारी भेन रोवच, भेन रोवच। कुणसी अपेक्षा भेनेर मने छेनी। वोर सारू कचू की हवेली मारे नायक बापूरी हवेली। हवेली। हवेली वडलासु वदेस, गुलरासु लदेस। लदेस, लिंबडासु लेरेस हवेली। ई लाखेर दुआ दिनी महाराज भाई। भाई सारू देताणी जाव। अतरा कोमल हृदय छ, अतरा एक प्रकारे मोठो मन करताणी जर लाखेर दुआई देन जावच। वा, वा। तमेन हमेन प्रेम देन हरकत। हरकत। कृष्ण भगवानेन साडीर झारो छोडेर काम छेनी। छेनी, छेनी। तलवार लेताणी लढेर। लढेर काम छे। फक्त वेळोवेळी आपले कन प्रेम देते चला। येती मोठो व्यवहार धरतीर पुटे दुसरो कुणसीच छे महाराज। काई काई लोकून वाटच बा मार कन कोटीती रुपया छ, मार सरीको व्यवहारिक मनक्या काईच छे। अन मनकेती काम पडेनी बा। पण मार हिशोबेती ये धरतीर पुटे पर या सेती मोठो व्यवहार छ प्रेम लेणो, प्रेम देणो। प्रेम देणो, ई व्यवहार जेन जमगो, ओती श्रीमंत मनक्या दुसरो कोई छेनी। कुणसी छेनी। प्रेम करो, प्रेम करो, प्रेम करो, प्रेम करो। जो प्रेम करता है वही जीता है, जो स्वार्थी है वह मरता है। अतः प्रेम के लिए ही प्रेम करो, प्रेम ही जीवन का सार है। प्रेम ई जीवनेरो सार छ। प्रेमज ई कारणीभूत छ की भगवंतेन धरती पर आणो पड़ो। प्रेमज ई, हा? हा, मोर कडब। हा, हा। बापेरो अंगणिया छुटो रे वीरणिया, बापेरो अंगणिया छुटो रे वीरणिया। बापेरो अंगणिया छुटो रे वीरणिया, बापेरो अंगणिया छुटो रे वीरणिया। ओ तारे घर आयो रे, तारे घर आयो रे, उसेती पामणिया। बापेरो अंगणिया छुटो रे वीरणिया। वा, वा। बापेरो अंगणिया छुटो रे वीरणिया। हा, बचपणरी वात आज हरदाई रे, वीरा वीरा केन मेरी झोळी हलाई रे। बोला। हा, भूलगो वीरणिया, छुटो रे अंगणिया, बापेरो अंगणिया, छुटो रे वीरणिया। हा, कडे पवटाई तोन हिंडी गलो गली रे। वा वा, बोला। हा, वीरा वीरा केन तोती मीठो डाक बोली रे, वीरा वीरा केन तोती मीठो डाक बोली रे। बोला। हा, भूलगो वीरणिया, छुटो रे अंगणिया, बापेरो अंगणिया, छुटो रे वीरणिया। हा, पिसान यादला वीरा रिया तो जातो रे। वा वा। हा, पिसान यादला वीरा रिया तो जातो रे। बोला। पुन्हा पुन्हा कोनी मळ प्रेमेरो ई नातो रे। पुन्हा पुन्हा कोनी मळ प्रेमेरो ई नातो रे। बोल, बोल, बोल। हा, आवच रोवणिया, छुटो रे अंगणिया, बापेरो अंगणिया, छुटो रे वीरणिया। करतानी बापेरो अंगणिया छुटो रे वीरणिया। छुटेज वाळो छ, अंगणिया छ काई तो ई धरती एक प्रकारे ई देश आपणेती छूट जाय वाळो छ। हा, हा। बस, ओर सारू प्रेमच करते रा, प्रेम देते रा, प्रेम लेते रा, वा। ईज एक प्रकारे सेती मोठ वात छ। हा। करता एकच छोटस गवळण बोलूचू आणि थांबूचू। हा, ई दुनिया चलायेवाळो, ई दुनिया चलायेवाळो, मीठी मुरली बजायेवाळो, ओ, ओ, सावरिया, ओ सावरिया, सावरिया, ओ सावरिया, चल। सावरिया रे, ओ सावरिया, सावरिया, ओ सावरिया। ओ ई दुनिया चलायेवाळो, मीठी मुरली बजायेवाळो, सावरिया, ओ सावरिया, सावरिया, ओ सावरिया। हा, सावरिया, ओ सावरिया, सावरिया, ओ सावरिया। सावरिया, ओ सावरिया। हा। सावरिया, ओ सावरिया। ओ सूर्येन तोपेवाळो, वारेन चलायेवाळो, सूर्येन तोपेवाळो, वारेन चलायेवाळो, सावरिया, ओ सावरिया, सावरिया, ओ सावरिया। हा, सावरिया, ओ सावरिया, सावरिया, ओ सावरिया। सावरिया, ओ सावरिया। वाह। सावरिया, ओ सावरिया। हा, राधा, राधा नाम पुकार, कान्हा तारी मुरली, मनेन भाव तारी मूर्ती सावळी रे, मनेन भाव तारी मूर्ती सावळी रे। द्रुपद तारी लाज बचायो, मीरा रो झेर बचायो, ओ, ओ। सावरिया, ओ सावरिया, सावरिया, ओ सावरिया। हा, सावरिया रे, ओ सावरिया, सावरिया रे, ओ सावरिया। सावरिया, ओ सावरिया, सावरिया, ओ सावरिया। ओ, ओ, हा, आजो रे कन्हैया तम तोन रे बलावा, रात दन प्रभु तारी कर रे धावा। पांडवेन तारेवाळो, कौरवेन मारेवाळो। सावरिया, सावरिया, ओ सावरिया। ए राम दया राम तारो मन जगराणो, बलावा प्रभु तोन लागत आणो। जगदीशेरो सण घराणो, जगदीशेरो तोन बलाणो, बलावाला घर तोन जाणो। सावरिया, ओ सावरिया, सावरिया, ओ सावरिया। हा, सावरिया, ओ सावरिया, सावरिया, ओ सावरिया। सावरिया, ओ सावरिया, सावरिया, ओ सावरिया। करताणी बलाणो छ, घराणो छ, प्रत्येक मनक्यारो घराणो छ। जीवन जगणू मोठ वात छेनी, जीवन जगेर बाद बी जिवंत रेणू ई सेती मोठ वात छ। ओर सारू केर छ की वात कर्तृत्व आमचं, कर्म आमचं, वागणूक आमचं, स्वभाव आमचं। हा। ओर सारू देवी सेवा भायारे चरणी म अर्पण करू छू। हा? 5 मिनिट छ। ओर सारू जिसकी दुनियान बलायवाळो तू छी, तमार हमार माई चैतन्य जगायवाळो, ऊच चैतन्यन जड बनायवाळो, हा। ऊच ई ताकत ओरे माई छ। आपणेर काई ताकत छ? 1 लाख बेटा, 1.25 लाख पोत, 80,000 नार, आवडा भलो रावण आते शिक चालो कोनी। चलेगो। आपणो काई चाले? आपणे कन छज काई? हा? आता केरी काई चालो कोनी, आपणो काई चालेवाळो। हा। करतानी हमार विजूर आवडतोच, करतानी एक पॉइंट बोलूच मु। हुवे नाम बे निशा कैसे कैसे, जमी खा गई नौ जवां कैसे कैसे। सिकंदर एके खंडेम जन्मेन आयो, दुसरे खंडेम जान जगेप राज्य किदो अन तीसरे खंडेम जान मरो। आवडा बादशाह। हा। जेर नऊ उटे, पण नऊ ऊट। हावनी। उटेर कॅपॅसिटी खूप वजन ले जायेर रच। हा। असे नऊ उटेर पुटेप निस्त खजानेर चाबी जाती ती, वोर नाम सिकंदर। देख बेन। हा, उ सिकंदरेर काई कोनी चालो। आपणो काई चाले? आपणो काई चाले बा? हा? आपणो काय चाले? काई चाले वोर स्वरूप। क्या भरोसा इस जिंदगी का, आज जी रहे हैं कपड़े बदल बदल के। हाँ। एक दिन ऐसा आएगा, लोग उठा कर ले जाएंगे कंधे बदल बदल के। बदल बदल। हाँ, और सरू केरच की ये अबली रे, हाँ, हमार हरिभक्त परायण अभय महाराज परोटीकर येनेर सामुती हमार मंडळीन 101 रुपया बहुमान छ, धन्यवाद। अब वो हमार आवाजेर वाह करच, पण हम तार आवाजेर वाह कराचा। तो ई एकमेकन दाद देणो छ। कीर्तनकारेन जर देखे आपण तो एकमेकन खूप वटान रचो। फक्त आपणे समाजेर पद्धत बदलगी। सेवा भाया जना भजन सुरू किदो जना भजनेर मजा वेगळी वेती। आतीतलार 10 वर्ष, 15 वर्ष पहिले, 5 वर्ष पहिले जास्त कोनी। और मजा वेगळी वेती। पण अब हमार सरीक लोक एक जागा आवच जना भजन आचे वे जावच। पण कधी कधी धाशेर पड जावच की अब बचू को का तो बोलतो है नी वसो। और सरू केरच की ईज जीवन छ। ये वातेरे सरू हमार आदरणीय हमार विनोद भाऊ चव्हाण ॲडव्होकेट येनेर सामुती 501 रुपया बहुमान आयो, धन्यवाद, धन्यवाद। करतानी, हा, ऊट मुसाफिर जाग रे, चिडिया खागे खेतर। ऊट मुसाफिर जाग रे, चिडिया खागे खेतर। ऊट मुसाफिर जाग रे, चिडिया खागे खेतर। वा वा। ऊट मुसाफिर जाग रे, चिडिया खागे खेतर। चिडिया खागे खेतर, चिडिया खागे खेतर, चिडिया खागे खेतर। ऊट मुसाफिर जाग रे, चिडिया खागे खेतर। नदी किनार बाग लगायो, बाग लगायो रे, बाग लगायो। बोला। नदी किनार ज्ञानी बाग लगायो, बाग लगायो रे, बाग लगायो। पण छाया देखन मत बेस रे, चिडिया खागे खेतर। ऊट मुसाफिर जाग रे, चिडिया खागे खेतर। तर्क कुतर्क पकेरू आव, पकेरू आव रे, पकेरू आव। बोला। ओ, तारे माले पर बेस रे, चिडिया खागे खेतर। ऊट मुसाफिर जाग रे, चिडिया खागे खेतर। वेळ चली जाय रे पच पसतायो। बोला। ए वेळ चली जाय रे पच पसतायो, पच हात मसळतो बेस रे। चिडिया खागे खेतर। ऊट मुसाफिर जाग रे, चिडिया खागे खेतर। हा, ए जीवन रूपी खेतेर व्यवस्थित एक प्रकारे रखवाली करतानी आचो माल एक प्रकारे लार मेल जावा, जे कीर्ती रूपी ठेवाची लार आचो मेलन जावा। ये चालू विषय प्रिया।